जितेंद्र भाई के गाना लाइव शेयर करें। जितेंद्र म्यूजिक अर्जनपुर। पुरानी बाजार जौनपुर। जितेंद्र म्यूजिक अर्जनपुर। पुरानी बाजार जौनपुर। हेलो हेलो काजी जी बोली। परदेश में जाके तो आप हमरा के भुलाइए देंगे। ऐसन कोनो बात नहीं है। सुनी ऐसने बात बा। बोला। गलती का भइल हमसे छोड़ी गईला पियवा परदेसवा नु हो। गलती का भइल हमसे छोड़ी गईला पियवा परदेसवा नु हो। पिया देही गईला हमके कल सवाल हो। सुना हम बतावत हैं। बताई तोहार कौनो गलती ना बा। सुना गलती ना भइल तो से कौनो ना बाटे कल सवाल हो। गलती ना भइल तो से कौनो ना बाटे कल सवाल हो। आके फंस गइल धनिया विद सवाल हो। ए जी आप तो बहाना बता देनी कि हम विदेश में फंस गए हैं, लेकिन हमरो एक बात सुनी। बोला। गदरल जवानी खोजला रातो दिन। चिंता मत कर, चिंता मत कर। से जिया उदास अब रहेला तोहरे बिन। गईला विदेशवा गईला विदेशवा तू भेजला ना एक नंबर पर संपर्क करें। 7 गईला विदेशवा तू भेजला ना एक हुसन सवाल हो। पिया देई गईला हमके कल सवाल हो। अच्छा तो इतना परेशान मत होखा। तोहार मजबूरी के हम समझत हैं, लेकिन सुना रोवा ना ऐसे रोवा। जितेंद्र म्यूजिक अर्जनपुर। जितेंद्र म्यूजिक अर्जनपुर। धीर धारा धनिया जितेंद्र म्यूजिक अर्जनपुर। नंबर पर संपर्क करें। 7 ऐसे उदास नहीं होखा तू चढ़ जाई न सवा न हो। ऐसे उदास नहीं होखा तू चढ़ जाई न सवा न
पिया गार्जियनपुर दे गईला पुरानी हमके बाजार कल जौनपुर। जितेंद्र म्यूजिक गार्जियनपुर पुरानी बाजार जौनपुर। जल्दी से जितेंद्र म्यूजिक गार्जियनपुर नंबर पर संपर्क करें 75183 दिनवे में धानी चली या खरियाने जय के जितेंद्र सुनील मरे न तनिको में हनवानू जय के जितेंद्र सुनील मरे न तनिको में हनवान हो आके फंस गईले धनिया विधवा न हो पिया दे गईला हमके कल सवाल हो आके फंस गईले धनिया विधवा न हो पिया दे गईला हमके कल सवाल हो धनी मानिला तू हमरो 75183 हमके कल सवाल हो धनी मानिला तू हमरो पुरानी बाजार जौनपुर। जितेंद्र म्यूजिक गार्जियनपुर पुरानी बाजार जौनपुर। जितेंद्र म्यूजिक गार्जियनपुर जितेंद्र भाई के गाना लाइव शेयर करें।